एक एक पार्टी में रावण घणा बैठा है, एक एक हनुमान तैयार करोला, जणे रावण कब्जे में आवेला। रामायण जेड़ो महाकाव्य री चार चौपाई आयगी वे, तो मैं मंच माथे भाषण देणो छोड़ दूं और बे बातां करे धर्म री। भौम सिंह जी राठौड़, मेरा निवेदन रहेगा, भौम सिंह जी राठौड़, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी के नेता, आप आएं और अपना उद्बोधन दें। भौम सिंह जी राठौड़। आज इण किसान महापंचायत रे आयोजन री पवित्र पावन धरती श्री डूंगरगढ़ मां करणी जी री तपोभूमि बीकानेर री इण पवित्र धरती ने वंदन करता मंच माथे आसीन समस्त मंचासीन महोदय और म्हारे सामी विराज्योड़ा आपरे एक एक कण, एक एक पसीने री बूंद हूं एक एक कण पैदा कर और सबरो उदर भरण आळा किसान कर्म करने वाला अन्नदाता, विधाता रे बाद में यदि कोई दूसरो स्थान है, उण अन्नदाता मातृशक्ति युवाओं ने, आप सबने बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार कि आप अमूल्य समय निकाल और इण व्यवस्था परिवर्तन री लड़ाई रो आगाज करने वास्ते पधारिया। लूणकरणसर री जिण दिन किसान महापंचायत ही, उण दिन विशेष दिन हो महाराणा प्रताप री जयंती, और मैं आप सबने कांग्रेस और भारतीय जनता पार्टी री गुलामी छोड़ और स्वतंत्र जीवन रो संकल्प लियो। और आज रो दिन भी बहुत महत्वपूर्ण दिन है। जिण समय इण देश माथे आक्रांताओं रो इण प्रकार कहर बरपियो और उणी आजादी रे मांय गुरु गोविंद सिंह जैड़ा आपरो पूरो परिवार रो बलिदान दे दियो और आहत वे और जिण दिन बिल्कुल ही शांत वे और घर में बैठण ढूका, उण समय एक बैरागी बंदा बहादुर सिंह बैरागी, वेने गुरु गोविंद सिंह जी चेतना दे और बैराग पंथ हूं, संन्यास पंथ हूं ला और राष्ट्र ने समर्पित करिया। और बे इण समाज रे वास्ते, इण राष्ट्र रे वास्ते आक्रांता हूं लड़ और आपरो बलिदान दियो। वेरो आज बलिदान दिवस है। मैं आपने वेरी हार्दिक हार्दिक शुभकामनाएं, कोटि कोटि वंदन। और अंग्रेजां हूं आजादी रे वास्ते शहर गांव गांव में अलख जागोड़ी ही, लेकिन आदिवासी इलाका रे मांय भगवान सिरसा मुंडा आदिवासियां में भी एक क्रांति री ज्वाला फूंक और आपरो देश रे वास्ते बलिदान अर्पण करियो। वेरो भी आज पुण्यतिथि है, वेने भी सादर कोटि कोटि वंदन। और इणे साथे ही मैं आपने संकल्प लेवणी चाहूं, आज वो ही हालात इण राजस्थान रो हुयोड़ो है, जठे कांग्रेस और भारतीय जनता पार्टी खुली लूट मचायोड़ी है और खुली लूट वो इण प्रदेश ने लूट रिया है। आज आप सबने इण बात रो संकल्प लेन जाणो पड़ी कि आज री जकी आ श्री डूंगरगढ़ री महापंचायत है, बा सिरसा मुंडा और बंदा बैरागी बहादुर सिंह री क्रांति री ज्वाला रो संकल्प ले और आपणे व्यवस्था परिवर्तन री क्रांति रो आगाज करणो पड़ी। मिनखां, मैं आपने इण बात रो पूछणो चाहूं, देश मुगलां हूं आजाद, बाद में अंग्रेज आयगा, अंग्रेजां हूं आजादी रे बाद में जिण समय देश स्वतंत्रता मनावतो, उणी समय इण देश रे मांय अंग्रेज कार्यकाल में जको संविधान बणियो, कांग्रेस रो कोई देश आजादी रे बाद रो संविधान नी है। कांग्रेस अंग्रेज काल में बणायोड़ी ही और बा पार्टी ही जको स्वतंत्रता सेनानियां रे बलिदान ने भुलावणो काम करती, जको स्वतंत्रता रा आंदोलन ने दबावणो काम करती, बा पार्टी शीर्ष नेतृत्व में आ और देश रे माथे राज करियो और आपरो नारो बणायो कि मैं गरीबां री पार्टी हां। मिनखां, जैड़ा जिण पार्टी रा मुद्दा विया करे, वैड़ा इज वेरा उद्देश्य विया करे। कांग्रेस सदैव नारो दियो, मैं दलित, पीड़ित और शोषित और गरीब री पार्टी हां। जिण दिन कांग्रेस पार्टी रा विधायक और सांसद जीत और संसद और विधानसभा में जा और एक बात री मंत्रणा करता कि आपां ने प्रदेश में, देश में ज्यादा हूं ज्यादा गरीब बणायोड़ा राखणा, ताकि आपां सदैव सत्ता माथे काबिज रहां। गरीबां री संख्या कम पड़गी, उण दिन कांग्रेस सत्ता हूं बारे हो जाई। बे इण प्रकार री अठा रा शासन व्यवस्था लागू करी कि भारत बिल्कुल इज गरीब रहवे। और साक्षात भी आज भी आपां गरीबी में जूझ रिया और आज भी कांग्रेस पार्टी गरीबां रे नाम माथे वोट मांगे। बेने शर्म, बायरां ने शर्म कोनी आवे और पूछण आळा मर्दां रा काळजा मिटगा। एक बार बेने पूछणो जोईजे, देश आजाद विया ने 70 साल हो और देश आजादी हूं पहला इण देश ने सोने री चिड़िया कहता। थाने 70 साल, 75 साल वेगा सत्ता में आया ने गया बीता। यदि थे देश रा, राष्ट्र हित रा सच्चा सेवक वेता तो आ सोने री चिड़िया तो कोनी, तांबे चांदी री तो पाछी बणान म्हाने देता। लेकिन वे सदैव इण देश ने गरीब बणायोड़ी राखे। भारतीय जनता पार्टी सदैव राष्ट्र धर्म, धर्म और गाय रे माथे राजनीति करे। मिनखा, भारतीय जनता पार्टी रा नेताओं ने लाइन में खड़ा कर देजो। मैं आपने इण बात रो साक्षी मान कहूं और राजनीति रा मंच पर संचालन करना छोड़ दूं, 100 रे मांयूं यदि तीन आदमियां ने पूरो गायत्री रो मंत्र आतो वे तो मंच माथे भाषण देणा छोड़ दूं। वे लोग धर्म री बातां करे। यदि कोई एक नेता ने रामायण जैड़ो महाकाव्य री चार चौपाई आयगी वे, तो मैं मंच माथे भाषण देणो छोड़ दूं और बे बातां करे धर्म री। और जका गाय रे नांव माथे राजनीति करे, बेने मैं पूछणी चाहूं, आप सरकारी आंकड़ा निकाल लेजो और इण 5 साल रा यदि केंद्र मूं गौशाला रे मांय गाय रे नाम हूं एक ही खोटो रुपयो भी यदि अनुदान आयोड़ो वे, तो मैं म्हारा भाषण देणा छोड़ दूं और बे लोग गायां माथे राजनीति करे। शर्म आवणी बात है और आपां बेने स्वीकार करां। लेकिन आपणी मजबूरी ही, लोकतंत्र री मर्यादा राखणे वास्ते आपां ने या तो कांग्रेस या भारतीय जनता पार्टी ने मतदान करणो पड़तो। दो पार्टी रा उम्मीदवार वेता और यदि कोई तीसरो वेतो तो वो खोड़ायत वेतो, या तो यूपी री बसपा, सपा या कठा री बाहरली पार्टी ला और चुनाव में आवतो, चुनाव जीत और जा और पाछी कांग्रेस या भारतीय जनता पार्टी ज्वाइन कर ली। आपणे राजस्थान री मजबूरी ही, इण पीड़ा ने समझियो, कोई नेता नी समझिया। कांग्रेस में यदि बांरी अवहेलना वी तो कई दिन घरे बैठा रिया, भारतीय जनता पार्टी ज्वाइन कर दी। भारतीय जनता पार्टी में निकलिया तो कांग्रेस में बड़गा। लेकिन इण राजस्थान री, देश और प्रदेश री इण जनता री, पीड़ित शोषित री आवाज उठावण वास्ते कांग्रेस और बीजेपी री छाती माथे मूंग दळणो कोई मर्द रो काळजो कयो कोनी करियो। मात्र एक किसान रो बेटो और किसान विरोध रो काळ, जिण दिन भारतीय जनता पार्टी हूं जीत र गियो और भारतीय जनता पार्टी री वसुंधरा राजे जी नेतृत्व में सरकार बणी और जठे किसान हित री बात आई और सरकार उण मांय नकारात्मक रवैयो रियो, उण समय भारतीय जनता पार्टी ने ठोकर मार और प्रत्येक किसान पीड़ित और शोषित री आवाज बण और राजस्थान में कांग्रेस और भारतीय जनता पार्टी रे छाती रे माथे मूंग दळण वास्ते आपरी घट्टी रा घुड़का शुरू कर दिया। और लारला विधानसभा चुनाव रे मांय आपरे जको ठांव री मजबूरी ही, आपने मतदान देवणी जगह कोनी ही, वो ठांव आपरे बीच में राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रो बणा और आ बोतल आपने अर्पित करी है। मिनखा, इण बोतल ने जितावणी गारंटी, इण राष्ट्रीय लोकतांत्रिक भारतीय पार्टी ने मजबूत राखण री गारंटी और जवाबदारी भी आपाणी है। आ पार्टी आपाणी है, इने अब मजबूत करणो काम भी आपाणो भाई। मिनखा, कांग्रेस आप देखो भलो कर लेला, आ जको अबार चला री है महंगाई राहत शिविर, आ महंगाई कोनी है, आ ठगाई है। आपां ने हरा चश्मा पहरा और आपरा पापां माथे पर्दो नाखणो चावे, उण महंगाई राहत कैंप में जा और कहो, ए ठगाई कैंप बंद करो। और आप म्हाने महंगाई हूं राहत देता तो वर्ष 4 विया है, 4.5 विया कांग्रेस सत्ता में है। इता दिन 4, 4.5 सालां में तो थारे लोगां हूं, सचिन के मैं मोटो और अशोक जी के मैं मोटो, थारूं छोटे मोटे रो निवेड़ो कोनी वियो और 6 महीना में थे म्हाने कांई राहत देवण आया हो, क्यों म्हारी अकल काढो? जाओ, आपरे वास्ते सत्ता रा दरवाजा बंद है। अब की बार यदि कोई व्यवस्था परिवर्तन करण वास्ते आई तो किसान रा बेटा रे नेतृत्व में, हनुमान बेनीवाल रे नेतृत्व में राजस्थान री सरकार री अगुवाई वेला और प्रत्येक पीड़ित शोषित री आवाज उठेला। मिनखा, कारी कठूं? बांरा निशान हाथ है। हाथ रो मतलब कांई वे? वोट जोईजे जणे तो हाथ जोड़ लेई और जीतियां पछे मांय बड़ता थारूं टाटा कर लेई। और बांरे कने निशान है फूल रो, आई जणा तो आपने फूल रो गुलदस्तो लेई, आपां ही देखां, ओहो, गुलाब रो हाचो दियो। गळीज परार आंधा वेर वोट दे दां, जीत परार विधानसभा में बड़े जिते फूल किलमी जावे, पांखड़ियां ही कोनी लाधे आपां ने। लेकिन मिनखा, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रो सिंबल भी पाणी री बोतल है। आ याद राखजो, आ बोतल छानी रेवण आळी कोनी है। यदि आप इने माडे मांय लुकावोला तो भी इणूं टपका पड़ेला, टपका जिण टाइम रा पाणी रा धरती माथे पड़े और धरती माथे हरियाली आवे और जिकनी धरती हरियाली रेवे बा सदैव खुशहाली हूं भरियोड़ी रेवे। इण वास्ते म्हारी झंडी रो कलर भी हरो और पीळो और सुनहरो है। आ आरएलपी छानी कोनी रेवेला। मुद्दा रे माथे बात आओ। बै गरीब, पीड़ित और गाय री, राष्ट्र धर्म री बातां करे। म्हे बात करां, समय री कमी है। म्हारे खने मुद्दा है, टोल मुक्त राजस्थान हो, कर्ज मुक्त किसान हो और बेरोजगार मुक्त राजस्थान हो। बैरे खने मुद्दा कोनी है। और मैं बताऊं आपने, बैरा नाम भी इण प्रकार रा है, कांग्रेस। कांग्रेस और कोरोना री तो एक राशि है, है कोनी है? और लक्षण भी एक जैड़ा है। कोरोना हाथूं हाथ मिलायां फैलतो और कांग्रेस हाथ रे माथे वोट दियां फैले। जितनो खतरनाक कोरोना है, उतनी खतरनाक कांग्रेस है। कोरोना जिण घर में बड़गो, उण घर ने तबाह कर दियो। और जिण राज्य और देश में कांग्रेस बड़गी, उण राज्य और देश तबाह कर परान छोड़े। दोनों रा लक्षण भी एक जैड़ा है। मैं कोई वैज्ञानिक ने पूछ्यो, मैं कियो सा, इण कोरोना रो तो इलाज आयो, इण कांग्रेस रो कोई इलाज है कांई? कांई इण कांग्रेस ने रोकने भारतीय जनता पार्टी कांग्रेस ने रोक सके? वो डॉक्टर कह्यो, गेला वेगा भोम सिंह जी, फूल तो कोरोना फैलतो, फूल म्हारे हाथ लागोड़ो कोरोना रे आगे दियो, उण फूल तो धके कोरोना फैलगो। फूल कोरोना नी रुके। यदि आपने कोरोना रोकणो वे तो कोरोना रो इलाज कांई हो? बार बार हाथ धोवो और हाथ किणूं धुपे? पाणी री बोतल हूं धुपे। मिनखां, कांग्रेस मुक्त यदि राजस्थान चावो, कांग्रेस मुक्त यदि भारत देश चावो और गरीब पीड़ित शोषित हूं बारे निकलणो वे तो आपने इण बोतल रो सियारो देणो पड़ी। और मैं आपने इण बात रो भी पूछणी चाहूं, चाहे सीआरपी जवान री लड़ाई हो, चाहे हनुमानगढ़ में किसानां री लड़ाई हो, चाहे बॉर्डर माथे किसानां री लड़ाई हो, चाहे पहलवानां री लड़ाई हो, चाहे राजपूत समाज रो भूंगरा गैस त्रासदी रो मामलो हो, चाहे दलित पीड़ित शोषित री, अबार थोड़े ही दिन पहला बावरी समाज रे बच्चे री निर्मम हत्या रो मामलो हो, हगळे लड़ने वास्ते हड़मान और वोट री बेळा आवे उण टाइम रा कहे, नहीं, म्हारे तो कांग्रेस में काकोसा खड़ा होगा भाई, ए बात हज कोनी आवेला बापू। चाहे काकोसा है, चाहे मामोसा है, जातिवाद और पार्टीवाद हूं बारे निकल और जिण दिन अठा रो प्रदेशवासी, राजस्थानवासी व्यवस्था परिवर्तन री क्रांति रो आगाज कर देई। मैं आपने इण बात री जवाबदारी देऊं, अजे तो एक कौम रो हड़मान थारे वास्ते लड़े और राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी मजबूत वेगी तो 36 कौम रा 36 हड़मान आपरी सेवा रे मांय हाजर मिलेला। इतनी बात ने कह मैं म्हारी वाणी ने विराम देणी चाहूं। वो तो समय हो त्रेता युग, एक हड़मान और रामचंद्र जी री सीता जी रो हरण वेगो, लंका जान लियो। और कलयुग है मिनखां, अठे घर घर में एक एक पार्टी में रावण घणा बैठा है, अठे एक हड़मान हूं पार कोनी पड़ेला। अठे आपने नारायण जी बेनीवाल जैड़ा, पुखराज जी गर्ग जैड़ा, विवेक जी माथरा जैड़ा, विजयपाल जी जैड़ा, दिनेश जी जैड़ा, रोहित जी जैड़ा, अनिल पाल बारूपाल जी जैड़ा, इण प्रकार रा प्रत्येक विधानसभा रा एक एक हड़मान तैयार करोला, जणे रावण कब्जे में आवेला। इतनी बात कह मैं म्हारी वाणी ने विराम देऊं। जय जवान, जय किसान, वंदे मातरम।